करे मुर्शिद दस्तगीर जे करे तवा असांजा एड़ी राड़ियों कयो दस्तगीर सुन फरमाया राड़ करे सदकर ढक न जा अब्दुल कादिर ना दिल ठारे करे रड़ कंदो न त पोइ ॿिन्ही जान में बेड़ो पार थी वेंदो। समझ रहे हर तरह सां तव्हां असांखे दीन खां परे कयो थो वञे, क़ुरान खां परे कयो थो वञे, अल्लाह वारनि खां परे कयो थो वञे, सहाबा खां परे कयो थो वञे, अहल बैत खां तव्हां असांखे परे कयो थो वञे। असुल तव्हां असांखे ॾिसणो इहो आहे त जेको मुहबत जी दावा करे थो, इश्क ऐं मुहबत जान निसारी जी दावा करे थो, असांखे इहो ॾिसणु घुर्जे त इहो उन हस्तन जे नक्शे कदम ते आहे या न। सहाबा सां मुहबत करे थो त सहाबा जहिड़ो अक़ीदो अथसि, ऐं जे आले रसूल सां मुहबत जी दावा करे थो, ॾिसूं त आले रसूल सां मुहबत जी जेको दावा करे थो त उहे आले रसूल वारो अक़ीदो अथसि या न। छो त मुंहिंजे महबूब जा परवानो आले रसूल जी मुहबत जी दावा कंदे तव्हां असांखे चवे त क़ुरान सही न आहे, आले रसूल सां मुहबत जी दावा कंदे, हैदर सां मुहबत जी दावा कंदे, हुसैन सां मुहबत जी दावा कंदे, हैदर करार शेर खुदा जी आल खे न मञे, इनकार करे, इनकारी थिए, ऐं सहाबा सां मुहबत जी दावा करे, आले रसूल जो इनकारी थिए, ऐं तरह तरह ॻाल्हियूं उन्हनि जे लाइ करे, पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त सहाबा मुंहिंजे महबूब ते कलमो पढ़ियो। छा पढ़ियो? कलमो पढ़ी करे महबूब खे हाज़ुर नाज़ुर करे मञो, नबीअ जो इल्म मञो, नबी जो नबी खे नूर अला नूर करे मञो। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे अबू बकर सिद्दीक, उमर फारूक, उस्मान गनी, हैदर करार शेर खुदा मुहबत जी दावा इन्हनि सां करे थो, तव्हां असांखे ॾिसणु घुर्जे त एॾो उहो अक़ीदो अथसि या न। जे अबू बकर सिद्दीक वारो अक़ीदो अथसि, उमर फारूक उस्मान गनी वारो अक़ीदो अथसि, हैदर करार शेर खुदा वारो अक़ीदो अथसि, त पोइ हैदर करार शेर खुदा इन टिनि चइनि यारनि मुंहिंजे महबूब खे बेमिसल करे मञो, बेमिसल करे हे मञे थो या न। जे नूर नला नूर करे मञे त पोइ पक सम्झिया त अबू बकर सिद्दीक, उमर फारूक उस्मान गनी, हैदर करार शेर खुदा जे नक्शे कदम ते आहे। जे महबूब करीम कायनात जे सरदार जो इल्म गैब मञे, नबी खे हाज़िर नाज़िर मञे, पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे मुंहिंजे महबूब जा परवानो, पोइ पक सम्झजा त इहो महबूब जो बि आशिक़ आहे, सहाबा जो बि आशिक़ आहे, आले रसूल जो बि आशिक़ आहे। पोइ इन खे वरी रब पाक अल्लाह वारनि जो दर बि नसीब कंदो। ऐं जे चवे त हैदर करार सही न आहे, अबू बकर सिद्दीक, उमर फारूक सही आहे, महबूब करीम तो असां वांगुरु आहे, त पोइ पक सम्झजा त इन जो अक़ीदो सहाबा वांगुरु न आहे। पोइ हे जेको सहाबा सां मुहबत जी थली दावा थो करे, बाक़ी जेको नबीअ मां नुक्स कढे उहो सहाबा सां प्यार करे कोन सघंदो। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तवजो रहे मुंहिंजे महबूब जा परवानो, मता को तव्हांखे आले रसूल सां मुहबत जी दावा त हैदर सां सिर कुर्बान आहे, हुसैन तां सिर कुर्बान आहे, बच्चा कुर्बान आहिनि, मिल्कियत कुर्बान आहे। पोइ तव्हां असांखे ॾिसणु घुर्जे त हैदर करार शेर खुदा नबीअ खे बेमिसल करे मञो। छा करे मञो जी? छा करे मञो? बेमिसल, बेमिसल करे मञो। ऐं हैदर करार शेर खुदा क़ुरान पढ़ियो, क़ुरान ॻाल्हायो, पोयां बि ॻाल्हायो, क़ुरान हैदर करार क़ुरान पढ़ियो। तवजो रहे अबू बकर सिद्दीक जे दौर में हैदर करार क़ुरान पढ़ियो, 5 वक्त नमाज पढ़ी, उमर फारूक जे टाइम में हैदर करार 5 वक्त नमाज पढ़ी, क़ुरान पढ़ियो, उस्मान गनी जे टाइम में हैदर करार शेर खुदा क़ुरान पढ़ियो, 5 वक्त नमाज पढ़ी।
के तव्हां असांखे चवंदा आहिनि साईं इन टिनि यारनि अलीअ सां सही न कयो, जबरन ज़बरदस्ती अलीअ खे जेको कब्ज़ो करे वेही रहिया। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे हाणे त हैदर करार शेर ख़ुदा टिनि यारनि खां पोइ अबू बकर सिद्दीक़ उमर फारूक उस्मान गनी खां बाद में हैदर करार शेर ख़ुदा जी हुकूमत बि आहे, फौज भी हैदर करार जी आहे, फौज भी हैदर करार जी हुकूमत भी जी। 6 महीना तो भले हैदर करार तो जवानी 6 महीना हैदर करार शेर खुदा हुकूमत कई आहे। पोइ हैदर करार शेर खुदा कलमो मटाया न, हैदर करार कुरान मटाया, हैदर करार निमाज। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जे 6 महीननि खां बाद में भी हैदर करार शेर खुदा कुरान उहो पढ़ियो, निमाज 5 वक्त पढ़ी ऐं कलमो रसूलुल्लाह ते पढ़ियो ऐं पंहिंजे महबूब खे बेमिसल करे मञो। त पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जेको हैदर करार शेर खुदा तो असांखे क़ुरान पढ़ी ॾेखारियो, इमाम हसन सरकार क़ुरान पढ़ी ॾेखारियो, अम्मा बीबी सची खातून क़ुरान पढ़ी ॾेखारियो, इमाम हुसैन अली मक़ाम तव्हां असांखे नेज़े ते क़ुरान पढ़ी ॾेखारियो। त पोइ तव्हां सरदार अली शाह ते अव्हांखे अर्ज़ करे त मुंहिंजे महबूब जा परवानो हैदर करार शेर खुदा जे शहज़ादे इमाम हुसैन अली मक़ाम करबला जे मैदान में क़ुरान नेज़े ते पढ़ी करे तव्हां असांखे मोहर हणी ॾिनी त मां हुसैन जे रग रग में ज़ख़्म आहे, खून वहे थो पियो, तयम्मम कंदे मां हुसैन निमाज़ पढ़ी करे तव्हांखे ॾेखारियां थो त निमाज़ न छॾिजां, चाहे पीउ मरी वञे, चाहे माउ मरी वञे, चाहे कुटुंब मरी वञे, पुट मरी वञे, औलाद मरी वञे, भाउ मरी वञे, पर निमाज़ न छॾिजां। मां हुसैन 72 तन 71 तन कुहाए निमाज़ पढ़ी थो ॾेखारियां। केॾी बि मुश्किल अची वञे त हुसैन वांगुरु निमाज़ न छॾिजां। हे वरी चयो त सही बस हुसैन जी तारीफ़ में आहियूं, निमाज़ माफ़ पढ़े। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जेको हिकु निमाज़ नथो पढ़े 3.25 करोड़ साल दोज़ख जी बाहि में ॿारियो वेंदो। घणा साल? 3.25 करोड़ 3 करोड़ साल दोज़ख जी बाहि में हिकु निमाज़ जे एवज़। हाणे मूंखे ॿुधाए त हुसैन जे रग रग में ज़ख़्म आहे पर सिर सजदे में आहे। ख़ुदा जेको हुसैन सां प्यार कंदो त हुसैन जी पैरवी कंदो न। निमाज़ पढ़े ई कान अचे अंदर साफ़ निमाज़ माफ़ हल साईं। हुसैन तां माफ़ न थी, अम्मा बीबी सची खातून तां माफ़ न थी, हैदर तां माफ़ न थी, हिन पुट तां माफ़ आहे। पोइ तव्हां असांखे इहो सोचणु घुर्जे त इहो अलीअ जो न आहे, इहो अलीअ जो न आहे। छो त अलीअ जो हुजे हा त निमाज़ 5 वक्त पढ़े हा, अलीअ जो हुजे हा त क़ुरान खे दिलि सां लॻाए करे पढ़े हा, ईअं न चवे हा त क़ुरान सही न आहे ऐं क़ुरान जेको आहे त बसि इमाम वटि लिकल आहे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जंहिंजो रब ज़िम्मो खणे वरी इमाम लिकाए। हा हा पोइ सरदार अली शाह ईअं चवंदो उहो इमाम तुंहिंजो आहे, असांजो इमाम हैदर जा शहज़ादा हैदरी शहज़ादा आहिनि, सर कटाए सघनि था, लिकी नथा सघनि। हुसैन अली मक़ाम मके पाक वारनि अर्ज़ कयो त क़ुर्बान वञा तव्हां हज में ईंदा हो, कुर्बानी कंदा हो, महिरबानी करे तव्हां असांखे ॿुधायो तव्हां सां हाणे जानवर कोन्हनि के सुणे दस्तगीर फरमायो ॻाल्हि ॿुधो हूअं त मां हज ते ईंदो हुमि, कसीर तादाद में जानवर जी ज़िबह कंदो हुमि। ओ सुणा हाणे छा ॻाल्हि आहे? सुणे हुसैन अली मक़ाम फरमायो ए अबू बकर बिन अली, उमर बिन अली, उस्मान बिन अली, अब्बास बिन अली, हेॾे आ अबू बकर बिन हसन, उमर बिन हसन, उस्मान बिन हसन, हेॾे आ ओ मुंहिंजे महबूब जा परवानो हैदर करार शेर ख़ुदा जे शहज़ादनि खे हुसैन अली मक़ाम भाइरनि खे सॾे, भाटियुनि खे सॾे करे, भाणेजनि खे सॾे करे हुसैन अली मक़ाम फरमाए थो हूअं काबतुल्लाह में हज करण जे लाइ ईंदो हुमि त कसीर तादाद में मां जानवर ज़िबह कंदो हुमि। हाणे पंहिंजे नाने रसूलुल्लाह जी उम्मत जे ख़ातिर करबला थो वञा, हे शहज़ादा उते कुर्बान करण थो वञा पियो। अल्लाहु अकबर। ओ दुनिया जा इंसान मता तूं चवे त हुसैन अचानक जेको आहे त यज़ीदनि जे हथ लॻी वियो, न न मुंहिंजे महबूब जा परवाना हुसैन अली मक़ाम
त महबूबन करीमन हुसैन अली मकाम आया बंधड़न में करीमन फरमायो त हे हुसैन मिट्टी तव्हां खे थो ॾियां त करबला जे मैदान में हुसैन शहीद थी वेंदो याने मुंहिंजो हुसैन शहीद जो मक़सद हक़ ते हूंदो मुंहिंजो हुसैन हक़ ते हूंदो ओ मुंहिंजे महुअ जा परवानो के तव्हां असांखे चवंदा त यज़ीद हक़ ते आ ओ मुंहिंजे महुअ जा परवानो के तव्हांखे चवंदा त हुसैन हैदर करार शेर ख़ुदा सां असां प्यार कंदा हूं वरी उन्हनि जो किरदार ते ज़रूर सरदार अली शाह तोखे इहो अर्ज़ कंदो निगाह विझ जा छो त हैदर करार जे हुसैन पाक तव्हां असांखे ॾसियो त यज़ीद पलीता हुसैन पाक यज़ीद नशैया हुसैन पाक यज़ीद शराबिया नशाइया यज़ीद ज़ानिया वो सरदार अली शाह अर्ज करे त यज़ीद बेनिमाज़िया चवे त का निमाज़ न पढ़ो त का ॻाल्हि कान्हे वो तूं ॾिसजा त हुसैन पंहिंजा बच्चा कुहाए 71 तन कुहाए करे करबला में रग रग में ज़ख़म आ ओ मुंहिंजे मुंहुं जा परवानो रत बि वहंदो आ त रत वहण जे करे वज़ू कोन बीहंदो आ पर हुसैन अली मकाम रब जी दरबार में अर्ज़ कयो मुंहिंजा मालिक खालिक परवरदिगार जिस्म में रग में ज़ख़म आहिनि खून वही रहियो आ अॼु हुसैन हिन हालत में मतयमम वज़ू करे मुंहिंजा रब तुंहिंजी दरबार में सिर सजदे में रखे थो ॿिन बि सजदा कया पर अॼु हुसैन जो सजदो क़बूल कजा हुसैन अली मकाम करबला जे मैदान में सजदो करे तो असांखे ॾेखारियो पुट मरी वञई मां मरी वञई पी मरी वञई पूरो खानदान मरी वञई त मरी वञ जे हुसैन सां प्यार थई त पोइ निमाज़ न छॾिजां निमाज़ न छॾिजां जी हे चवे थी बस हुसैन जी कचहरी आहे निमाज़ माफ़ और हुसैन का निमाज़ ते नहीं माफ़ न थी त हुसैन सां जेको मोहब्बत रखे निमाज़ माफ़ थी पौणा 3 करोड़ साल दोज़ख जी बाहि में सड़ी वेंदो ऐं तव्हां असांखे चवंदई साईं जॾहिं न मुहर्रम जा जहारा ईंदा वरी तो असांखे साईं बस तॾो न कयो छा छा साईं बस माण्हू मरी वञे छॾे ॾियो तॾो न कयो यानी हराम खाओ छा 3 ॾींहं जंहिंजी फोतगी थिए उनजे घर जो हिकिड़ो गिरोह त छा पर नलके जो पाणी पीअण बि जाइज़ न आहे सरदार अली शाह अर्ज़ करे त तो असांखे चवे त जेको आहे असांखे तॾो इन जे करे महूअन करीमन काइनात जे सरदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमाए त 3 ॾींहं तव्हां उन घर जे घर में बाहि न भरे छा न भरे तव्हां पाड़े वारा अज़ीज़ मिट माइट उनजी जेको आहे त हेल्प कयो हे चवनि न सही छा आहे बुरखेर बाक़ी सरदार अली शाह अर्ज़ करे खुदारा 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 हैदर सां प्यार आहे त पोइ तव्हां असांखे ॾिसणो पवंदो त उनजी पैरवी आहे या न हैदर करार जी पैरवी आहे या न पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे पोइ तो असांखे ॾिसणो पवंदो त हैदर करार शेर ख़ुदा छो त हैदर करार शेर ख़ुदा जो शान मर्तबो मुंहिंजे मदीने वारे साईं जे सदके आहे अबू बकर सिद्दीक़ जो शान बि मदीने वारे साईं जे सदके हले त उमर फारूक उस्मान गनी जो बि शान महबूब मुस्तफा जे करे आहे छो त महबूब खे हुननि बेमिसल करे मञो रब पाक हुननि खे बेमिसल करे छॾियो कुझु अॼुकल्ह हैदर सां मोहब्बत जी दावा करे अलीअ जो नारो हणी करे ऐं रसूलुल्लाह जी सुन्नत ॾिसे गारियूं ॾियण शुरू करे रसूलुल्लाह जी सुन्नत पटको ॾिसी करे गंद ॻाल्हाइण शुरू करे हाणे मूंखे ॿुधायो हैदर करार शेर ख़ुदा जंहिं नबीअ ते कलमो पढ़ियो
उन जी जेको सुन्नत जियारे रब महबूब करीम कायना जे सरदार फरमायो त जेको ॾुखे वक़्त में मूं महबूब जी सुन्नत जियारींदो अल्लाह तबारक व तआला उन खे जी तवज्जो हथ मथे खणी करे भेज सही नारो उन खे 100 शहीद जो सवाब हिक सुन्नत जियारे हिकड़ो शहीद दम पो निकरंदो रत जो फुड़ो ज़मीन ते बाद में रब पहिरियों उनखे दीदार कराईंदो हाणे जे सरदार अली शाह अर्ज़ करे जे महबूब करीम कायना जे सरदार जी सुन्नत मथे खे फणी दे त बि सुन्नत वेही करे दे त सुन्नत छो त बीह फणी ॾींदो मथे खे या ॾाढ़ी खे त सुञो थी वेंदो ऐं वेही ॾींदो महबूब जी सुन्नत जियारींदो फणी ॼण बि सुन्नत वरी वेही करे सुन्नत जे पाणी हूअं पीअंदो बीह करे बीहे त महबूब करीम ने फरमायो त जेका शइ बीह करे खाओ त उहा आंगुर हणी करे कढी खाओ कढी उछलाए जेको आहे त कढो सरदार अली शाह अर्ज़ करे तवज्जो रहे मुंहिंजो महबूब जा परवानो जो पाणी पीए 3 सायूं वेही पीए 100 शहीद जो सवाब हाणे पाणी पीअण में केतिरियूं ॾिसे त बि जेको आहे त बिस्मिल्लाह पढ़े त बि 100 शहीद जो सवाब वेहे त 100 शहीद वरी 3 सायूं भरे करे जेको आहे त पाणी पीअण में केतिरियूं सुन्नतूं आहिनि जे कपिड़ा पाए बि उहो बि जेको आहे त उनजे लाइ बि जेको आहे त वेही करे कांच पाए पहिरियों सॼी पोइ खॿो पासो पोइ जेको आहे सरदार अली शाह अगरि जुती जेका लाहे थो लाहिण महिल खॿो पेर लाहे ऐं पाइण महिल सॼो पेर पाए 100 शहीद जो सवाब पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे मुंहिंजे महूअ जा परवानो मुंहिंजे महूअ जे दर ते अची त ॾिस न हैदर करार शेर ख़ुदा हज़रत उमर फारूक उस्मान गनी उमर फारूक जे दर ते अची त ॾिस तो असांखे उहे ॿुधाईंदा त मुंहिंजे महबूब जो अदब छा आहे ऐं आले रसूल जो अदब छा आहे जेके इहा ई ख़बर न आहे त कलमो कीअं पढ़बो हाणे उहो थो तव्हां असांखे ॿुधाए त साहबा सां हीअं कयो साहबा सां हूअं कयो हैदर करार शेर ख़ुदा तव्हां असांखे पंहिंजे पुटनि ते नाला रखी करे हैदर करार ॿुधायो त मां हैदर करार शेर ख़ुदा तव्हांखे सबक़ थो ॾियां ऐं अदब थो करे ॾेखारियां त अबू बकर सिद्दीक़ उमर फारूक उस्मान गनी सां हैदर जो प्यार आहे ऐं हैदर करार शेर ख़ुदा इन शख़्सियतुनि जो एहतराम बि कंदो आहे अदब बि कंदो आहे सरदार अली शाह अर्ज़ करे मुंहिंजे महबूब जा परवानो पोइ तव्हां असांखे ॾिसणु घुर्जे त हैदर करार शेर ख़ुदा सां मोहबत करे थो त हैदर करार शेर ख़ुदा जंहिं नबी ते कलमो पढ़े थो जेको अलीअ सां मोहबत जी दावा करे थो पढ़े थो या नथो पढ़े क़ुर जेको नबीअ खे मिलियो उनखे मञे थो या नथो मञे निमाज़ हैदर करार शेर ख़ुदा जेको तव्हां असांखे सबक़ ॾिनो 5 वक़्त निमाज़ वो पढ़े थो या नथो पढ़े जे पढ़े 5 त पोइ सम्झजा त हैदरी आहे सम्झो था न ऐं जे हैदर करार शेर ख़ुदा कलमो जेको पढ़े जेको हैदर करार तव्हां असांखे कलमो सेखारियो ऐं क़ुर पाक पढ़े त पोइ पक सम्झजा हैदरी आहे जे क़ुर जो इनकार करे छा क़ुर जो ऐं निमाज़ पंहिंजी मर्ज़ी वारी पढ़े त पोइ पक सम्झा त इहो हैदरी बुलंदो असां हैदरी इहो हैदरी न आहे पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जेको साहबा सां प्यार करे साहबा सां मोहबत जी दावा करे ऐं तव्हां असांखे चवे त नबी जो जेको आहे त असां वांगुरु अतोबन उज़बिला खाए पी असां वांगुरु उथे वेह असां वांगुरु पोइ पक सम्झा इहो साहबा जो बुलंदो असां साहबा जो न आहे साहबा जो जेको साहबा जो न थींदो त नबी जो करणो थींदो ए सुन्नी मुबारक तोखे आहे त पंहिंजे महबूब खे तो बेमिसल करे मञो आहे ऐं नबीअ जे करे साहबा खे बि तो बेमिसल करे मञो आहे ऐं नबीअ जे करे नबीअ जी आल खे बि तो सुन्नी बेमिसल करे मञो आहे सरदार अली शाह तोखे ॿुधाए त जे तो नबीअ खे बेमिसल करे मञो आहे साहबा खे बेमिसल करे मञो आहे आल खे बेमिसल करे मञो आहे पोइ तॾहिं त रब पाक तोखे अल्लाह वारनि जी जमायत नसीब कई आहे ईअं न दिल ठारे करे तवज्जो रहे त ए सुन्नियो मुबारक तव्हांखे आहे त अल्लाह तबारक व तआला हैदर जो अदब बि तोखे नसीब कयो आहे ऐं जेको न हैदर सां मोहबत जी दावा करे थो जान सारी जी दावा करे थो सरदार अली शाह हर तक़रीर में ऐलान कंदो आहे चैलेंज कंदो आहे को अदब साबित त करे ॾेखारे ए सुन्नी
रब पाक तो असांखे अदब बि ॾिनो आहे ऐं हैदर सां इश्क बि ॾिनो आहे सहाबा जो अदब बि ॾिनो आहे सहाबा जो इश्क बि ॾिनो आहे पंहिंजे नबी जो एहतराम अदब बि ॾिनो आहे अक़ीदत बि ॾिनी आहे उन नबीअ ते कलमो बि नसीब कयो आहे ऐं सुन्नी मुबारक तोखे आहे ऐं इहो इनाम कंहिंखे बि नसीब न आहे इहो इनाम सहाबा सां मोहब्बत जी दावा कंदो पर सहाबा जो अक़ीदो न हूंदो सहाबा जो साबित करे ॾेखारे सरदार अली शाह अर्ज़ करे आले रसूल सां मोहब्बत जी दावा हूंदी पर आले रसूल जो अक़ीदो नसीब न थींदुसि आले रसूल जो अक़ीदो बुलंदव असां अक़ीदो नसीब न थींदुसि ए सुन्नी मुबारक तोखे आहे त रब पाक अदब बि तोखे नसीब कयो आहे प्यार बि तोखे नसीब कयो आहे पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तवजह रहे मुंहिंजे महुए जा परवानो नबीअ सां प्यार कंदे नबीअ जे करे सहाबा सां प्यार नबीअ जे करे आल सां प्यार पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त पोइ जॾहिं प्यार थी वियो त पोइ अदब बि नसीब थियो ऐं सुन्नी अदब तोखे नसीब आहे सरदार अली शाह अर्ज़ करे त हाणे दुनिया वारा चवनि त साईं असां प्यार कंदा हूं असां जानसारी कंदा हूं असां हुसैन तां जेका त बच्चा कुर्बान कंदा हूं हैदर तां क़ुरान जेका त बच्चा कुर्बान कंदा हूं जान कुर्बान कंदा हूं हाणे फ़ैसिलो तव्हां कयो अर्ज़ सरदार अली शाह अर्ज़ करे मुख़्तसिर टाइम आहे इन जे करे मुख़्तसिर अर्ज़ कयां थो तवजह रहे सरदार अली शाह अर्ज़ करे ए सुन्नी तूं जॾहिं हैदर करार जो नालो खणंदो आहे इमाम हुसैन जो नालो खणंदो आहे हैदर करार शेर ख़ुदा जे शहज़ादनि जो नालो खणंदो आहे त सरदार अली शाह अर्ज़ करे अल्लाह तबारक व तआला असांखे अदब नसीब कयो आहे इन जे करे असां सुन्नी वज़ू करे हैदर जो नालो खणंदा आहियूं जी हैदर जो नालो कीअं खणंदा आहियूं बुलंदा असां पोयां बि ॻाल्हायो पोइ हाणे तव्हां फ़ैसिलो कयो जेको हैदर सां मोहब्बत जी दावा करे ऐं डंडो कुंडो हथ अचेसि नशो हथ अचेसि तव्हां अल्लाह खे हाज़िर नाज़िर ॼाणे करे तव्हां मूंखे ॿुधायो जेके नशो अचे त छा चवंदा आहियूं त पिटियल आहे ईअं आम चवाणी आहे या न ॻाल्हायो पोयां बि ॻाल्हायो हींअर ॻाल्हि ॿुध सरदार अली शाह अर्ज़ करे त हैदर जो शहज़ादो आहे हसन मीर हुसैन हसन मीर ऐं हसन मीर हुसैन जो लाडलो शहज़ादो आहे पीरनि जो पीर दस्तगीर पीरनि जो पीर ईअं हथ मथे खणी करे भेद दस्तगीर जो नारो पोइ सरदार अली शाह तव्हां खां सवाल थो करे असां कादरी दस्तगीर सां प्यार कंदा आहियूं हैदर जे बचे चैलेंज कंदा आहियूं आज़माए ॾिस दस्तगीर जी निस्बत दस्तगीर सां निस्बत आहे यारीअ जी कंहिंसां यारीअ जी निस्बत कंहिंसां आहे दस्तगीर सां कंहिंसां तो सरदार अली शाह अर्ज़ करे अॼु बि सरदार अली शाह चैलेंज थो करे तारीख़ गवाह आहे साईं हिज़्बुल्लाह शाह बादशाह पीर साईं पगारो वाह मूं अॻु में बि जेको आहे अर्ज़ करे चुको आहियां मिसाल तौर तव्हांखे पेश कयां थो त जॾहिं मीर साहबनि दावत कई आख़िर में साईं जॾहिं मोकिलायो थिए अर्ज़ु कयूं त महिरबानी करे साईं शिकार ॾिसो पाण फरमाए गैर शरई कमु आहे साईं न महिरबानी करे ॿियो न त बकर जेको आहे त शींहं जे आॾो छॾींदा ऐं शिकार कंदो आहे पाण फरमाए जे ज़िद कयो था त बकर खे वठी अचो कन में पाण फरमाए करे पाण फरमाए त वञी जेको आहे त शींहं जे आॾो छॾियोसि जॾहिं जो शींहं जे आॾो हुन बकर खे छॾे वियो तारीख़ गवाह आहे बकर जी निगाह बकर जे मथां शींहं जी निगाह पई त शींहं गर्दन झुकाई ऐं शींहं जे मथां वरी बकर जी निगाह पई त साईं हिज़्बुल्लाह शाह जी तारीख़ आहे ऐं कोट जी मीर टालपरनि जी तारीख़ आहे त बकर वरी शींहं खे टकर हणणु शुरू कया शींहं अॻियां बकर टकर मथां टकर दुनिया परेशान हमेशा शिकार कराईंदा हूं शींहं थकी हिकिड़ो हणंदो आहे पर अॼु शींहं गर्दन मथे खणे ई नथो शींहं पियो टकर हणे बकर शींहं जेको आहे शींहं खे पियो बकर टकर हणे अजीब ॻाल्हि आहे सभु पीर साईं हिज़्बुल्लाह शाह वटि साईं महिरबानी करे कुर्ब कर छा पढ़ियो थी दस्त साईं पाण फरमायो कुझु बि न पढ़ियो आहे कि तूं अल्लाह जो कामिल वली आहे तुंहिंजी ज़बान सोनी आहे सुणा ॿुधा छा पढ़ियो थी पाण फरमायो कुझु न पढ़ियो आहे साईं महिरबानी करे ॿुधायो अल्लाह जा कामिल वली आहियो महिरबानी कयो अव्हां खे दुआ जे ख़ातिर घुरायो आहे
अवाजी ज़बान सुनी आ पान फरमायो मञो तव्हांजी मर्ज़ी न मञो त बि तव्हांजी मर्ज़ी तव्हांखे ॿुधायां मां बकर ते पढ़ियो कुझु कोन्हे बकर खे बस एतिरो चयो बकर डिॼ चाहे न छो त तूं मुंहिंजे मुर्शिद पीरनि जे पीर दस्तगीर जे यारहीअ जो बकर वाह वाह हथ मथे करे त थे दस्तगीर वाह वाह सरदार अली शाह अर्ज करे सिर्फ यारीअ सां निस्बत थी वञे चाहे भले घणी तीसरी कंपनी जो हुजे बकर भले घणी तीसरी कंपनी जो हुजे यारीअ जो नालो पइजी वञे शींहं खे ताक़त न आहे पोइ सरदार अली शाह अर्ज करे फ़ैसिलो तोते आहे हैदर जे शहज़ादे खे हसनी हुसैनी लाल खे रब पाक एॾो पावर अता कयो आहे वरी तो असांखे चवंदा साईं बस दस्तगीर केरा असां न कोन सुञाणियो पोइ सरदार अली शाह हुननि खे चवंदो आहे त तुंहिंजे दस्तगीर जो इनकारी थिए थो त कोन था सुञाणियूंसि पोइ सरदार अली शाह तोखे चैलेंज थो करे तूं हैदर करार शेर ख़ुदा खे साबित करे ॾेखार तूं हैदर करार खे बि कोन थो सुञाणे जे हैदर करार खे सुञाणे हा त ईअं न चवे हा त कबर जे मथां नालो लिखी करे इन जे मथां लत ॾे त जन्नती थी वञे कबर वारो बि ऐं लत ॾियण वारो बि पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जेको अलीअ जे नाले ते लत ॾे लानती थींदो जन्नती थींदो पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे फ़ैसिलो तोते आहे को साबित करे ॾेखारे पोइ सरदार अली शाह तॾहिं बार बार ईअं चवंदो आहे त हैदर सां प्यार त पोइ सभ खां पहिरियां हुनखे ॾिजा त हैदर करार जो कलमो पढ़ियो आहे ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हैदर करार शेर ख़ुदा सां प्यार जी दावा करे त सभ खां पहिरियां कलमो उन खां बाद में वरी क़ुरान सरदार अली शाह अर्ज़ करे ॻाल्हि त ॿुध हे सुन्नी मुबारक तोखे आहे हैदर सां बि प्यार हैदर जे बच्चनि सां बि प्यार तो सुन्नी खे नसीब आहे ऐं के वरी तव्हां असांखे चवंदा साईं बस ॻाल्हि इहा आहे त क़ुरान बस जेको आहे न इमाम में वटि आहे इमाम लिकायूं पियो हाणे खणी ईंदो उहो लिकल इमाम तुंहिंजो असांजो न आहे सरदार अली शाह अर्ज़ करे तो असांखे इमाम जी जेको आहे त इमाम ज़माना जो तारीफ़ कराईंदा आहिनि छा कराईंदा आहिनि उथंदे ई इमाम ज़माना खे गार ॾींदा आहिनि तवजह रहे इमाम ज़माना जे लाइ तो असांखे ॿुधाईंदासीं हुसैन जो पुटु आहे कंहिंजो पुटु आहे गार न आहे जेके जो चइजे त तूं हिन जो पुटु न हिन जो पुटु आहे इहा गार न आहे ऐं सरदार अली शाह तोखे ॿुधाए ऐं चैलेंज थो करे त इमाम ज़माना इमाम महदी पीरनि जे पीर दस्तगीर जो पुटु आहे इमाम हसन सरकार के भी इन जे करे न मञो वेंदो आहे जे इमाम हसन सरकार के मञो वेंदो त पोइ पीरनि जे पीर दस्तगीर के मञो वेंदो पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त इमाम महदी हसनी भी आहे हुसैनी भी आहे हसनी भी हुसैनी भी आहे पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जे हैदर जो खून लिकंदो न आहे हैदर जो खून जान कटाए पंहिंजो सिर कटाए सघंदो आहे पंहिंजे बच्चनि जो सिर कटाए सघंदो आहे भाणे जंहिंजो पंहिंजे पूरे कुटुंब जो सिर कटाए सघे थो लिकी बाक़ी हाणे रब पाक जंहिंजी ड्यूटी जीअं लॻाए रब जी मर्ज़ी आहे न रब जो कानून आहे न पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तवजह रहे मुंहिंजे बहू जा परवान हो हैदर करार शेर ख़ुदा तव्हां असांखे क़ुरान सेखारियो त मां हुसैन अली मक़ाम तव्हां असांखे नेज़े ते क़ुरान पढ़ी करे मोहर हणी ॾींदा मुंहिंजे नाने रसूला जो दीन बि सचो आहे त क़ुरान बि पोइ हाणे जेको के तव्हां असांखे धोखे में रखनि था साईं असां किथे कयो आहे त क़ुरान जेको आहे त इहो सही न आहे ऐं इहो तो बनोस बिल्ला ख़ुदा गवाह तव्हां कुफरिया कलमा त ॾिसो हैदर सां मोहब्बत जी दावा कंदे रब पाक जी गुस्ताखी जेको रब जी गुस्ताखी करे वो तो काफिर आहे तो सरदार अली शाह अर्ज़ करे खुदारा हैदर सां प्यार आहे त हैदर जे नक्शे कदम ते हलो हुसैन सां प्यार आहे हुसैन अली मकाम जे नक्शे कदम ते हलो पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे हे कादरी वेठा
हाँ हे कादरी पीरन जे पीर दस्तगीर जे नक्शे कदम ते हलंदा आहिनि। वाह वाह सुने दस्तगीर फरमायो त 5 वक्त नमाज पढ़, कसरत सां दुरूद और सलाम पढ़। मुंहिंजे मुर्शिद सुने जन्नत बकीअ बारे फरमायो, जेको मुश्किल अची वञई, परेशानी अची वञई, मिट माइट राज़ी त दोस्त पिरी प्यारा, घर जा भाती छॾे वञनी, बस पैसा भी खर्च न कर। मुझे मुर्शिद पीरन जे पीर दस्तगीर जे यारीअ जो इरादो कर। हीअ शामत करे मां पंहिंजे मुर्शिद दस्तगीर जी यारी कंदुमि, जे उन महल करम न ॾिसे त पोइ सरदार अली शाह सां हथ न मिलाइजां। जे करम ॾिसे त पोइ दुनिया वारनि खे ॾस ॾिजां। त जॾहिं बे मुश्किल अची वञई, परेशानी अची वञई, मुंहिंजे पीरनि जे पीर दस्तगीर जी यारीअ जो इरादो कर। जे करम न ॾिसे त पोइ असां कादरनि सां हथ ई न मिलाइजां। जे करम ॾिसे त पोइ दुनिया वारनि खे ॾस ॾिजां। त असुल दरवाज़ो हैदर जो तो असांखे पीरनि जे पीर दस्तगीर वठरायो। त मां अलीअ जो बचो आहियां ऐं उन जी पैरवी करण वारो आहियां। जेको अलीअ सां प्यार करे उहो हसनैन सां प्यार कंदो, जेको हसनैन सां प्यार कंदो, सरदार अली शाह अर्ज़ करे उहो ई साहबा सां प्यार करे सघंदो। तो रहे मुझे महबूब जा परवानो अल्लाह तबारक व तआला कुरान करीम में इरशाद फरमायो, अला इन औलिया अल्लाह ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून। अला खबरदार, इन बेशक औलिया अल्लाह, जेके अल्लाह जा वली, ला खौफुन अलैहिम वला हुम यहज़नून, न उन्हनि खे कोई खौफ आहे न कोई गम। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तवज्जो रहे, जेके अल्लाह तबारक व तआला दोस्त रखे, रब पाक फरमाए थो जेको मूं रब जी दरबार में मूंखे राज़ी करण जे लाइ जॾहिं बानो ईंदो आहे, सिर सजदे में रखंदो आहे, अखियूं आलियूं कंदो आहे, मां रब पाक उन जे मुतवजह थींदो आहे। ख़ालिसन मूंखे राज़ी करण जे लाइ बानो अखियुनि में आलियूं कंदो आहे, सिर सजदे में रखंदो आहे, मां रब पाक उन जे करीब थी वेंदो आहे। जॾहिं उहो शख़्स उहो बानो मूंखे राज़ी करे विझंदो आहे त हदीस कुदसी में अचे थो, रब पाक फरमाए थो पोइ मां उन बाने जूं अखियूं बणिजी वेंदो आहे, कन बणिजी वेंदो आहे, हथ बणिजी वेंदो आहे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तव्हां फ़ैसिलो कयो, पोइ रब पाक जंहिंजूं अखियूं बणिजे त उन अखि जो कमाल छा हूंदो। वरी तव्हां असांखे दुनिया वारा चवंदा साईं बसि अलाह वारनि में कुझु न आहे, अलाह वारनि में छा रखियो आहे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त पोइ पक सम्झजां त इन जो क़ुरान सां बुग़्ज़ आहे, क़ुरान सां प्यार न आहे। छो त क़ुरान पढ़े आहे त ख़बर पए सा त रब पाक नमिल सूरत, कहिड़ी सूरत, याने किविल वारी सूरत, उन में ॾिस वाज़े लिखियल आहे त 3 मेल परे किविल सुलेमान अलैहिस्सलाम खे सुञाणे ॾिसे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जे किविल सुञाणे सघे थी त पोइ अल्लाह तबारक व तआला पंहिंजे वलीअ खे, पंहिंजे दोस्त खे पावर ॾेई सघे थो। क़ुरान पाक मुंहिंजे महबूब जा परवानो। दुनिया वारा चवंदा त अल्लाह वारनि में पावर न आहे। आसिफ बिन बरखिया सुलेमान अलैहिस्सलाम जे टाइम जो वली आहे। क़ुरान पाक चवे थो त अख छिंभ खां अॻु में सुणा बीबी बल्कीस वारो तख़्त खणी ईंदुमि। 40 गज़ ऐं 80 गज़ विकिरो आहे। ऐं तवज्जो रहे, हिक सिर सोन जी बि चांदीअ जी। हाणे तूं फ़ैसिलो लॻा त इन जो वज़न छा हूंदो। ऐं क़ुरान पाक जे तफ़सीरनि में अचे थो त ज़मीन जे हेठां खणी आयो आहे। हाणे इंसान सिर्फ़ पंहिंजे तरफ़ां चवे त अख छिंभ में खणी आयो त काफ़र थी वञे, छा थी वेंदो, काफ़र। जेको चवे अख छिंभ में खणी आयो, अख जेको त खणी आयो उहो काफ़र। जेको चवे खणी आयो केतिरी देर में, क़ुरान में आहे त अख छिंभ खां अॻु में, अख छिंभ खां। हाणे जेको शख़्स चवे त अख छिंभ में खणी आयो त इहो क़ुरान जो इनकारी थी वियो, क़ुरान जो इनकारी थी वियो। छो त क़ुरान में आहे त अख छिंभ खां अॻु में, ए सुणा अख बंदि करे खोलींदे न अॻु में खणी थो अचां। वाह। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे मुंहिंजे महबूब जा परवानो जे क़ुरान में आहे
त सुलेमान अलैहिस्सलाम जो वली तख्त खणी अचे, इंसान पंहिंजे तरफ़ां चवे अख छिब में खणी आयो त काफ़र थी वञे, पोइ हिन मां साबित थियो त अल्लाह जे कामिल वलीअ जी करामत न मञे। ॻाल्हायो जे सिर्फ़ एतिरो चवे त अख छिंब में त मुस्लमानी खां ख़ारिज, छो त क़ुर में आहे त अख छिंब खां अॻे, अख छिंब खां अख छिंब खां अॻे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे पोइ फ़ैसिलो तो ते आहे, ओ मुंहिंजे मुंहं जा परवानो, जे अख छिंब खां अॻु में सुलेमान अलैहिस्सलाम जो नौकर वली खणी अची सघे थो विलायत वारो तख्त, पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त हे त सभु नबियनि जो सरदार आहे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे मुंहिंजे मुंहं जा परवानो, तव्हां असांजी ख़ुशि नसीबी आहे जो अल्लाह तबारक व तआला तव्हां असांखे दस्तगीर जी दामन नसीब कई आहे ऐं तव्हां असांखे दामन वठराई आहे मुंहिंजे मुर्शिद सुणे जन्नतुल बकी वारे पीर सैयद मोहम्मद आशिक़ अली शाह जी। हथ मथे करे त भे दस्तगीर। वाह वाह सही ईअं न दिलि ठारे करे। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे हैदरी, नारे हैदरी, नारे पीर, नारे पीर। मैयत मत कर लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक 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 या रसूल अल्लाह, लब्बैक। नारा तो भे दस्तगीर। वाह वाह सुभान अल्लाह। ए सुनियो, पंहिंजे अक़ीदनि खे मज़बूत रखो, पंहिंजे बच्चनि खे दुनिया जे बेदीननि खां बचायो। सिर्फ़ हैदर सां मोहब्बत जी दावा ईमान न आहे। हैदर सां मोहब्बत जी दावा ईमान ईमान तॾहिं आहे जो हैदर करार शेर ख़ुदा जंहिं नबी ते कलमो पढ़ियो उन ते ईमान आण। हैदर सां अक़ीदत आहे, हैदर सां मोहब्बत आहे। ख़ुदा पंहिंजे ईमाननि खे बचायो। हैदर करार शेर ख़ुदा जंहिं नबी ते कलमो पढ़ियो आहे तव्हां असांखे बि उन ते नबी ते कलमो पढ़णो आहे, तॾहिं मुस्लमान चई सघो। तव्हां असां हैदर करार शेर ख़ुदा जे पैरवी कयूं, इनखे चइबो आहे इश्क, इनखे चइबो आहे मोहब्बत, इनखे चइबो आहे अक़ीदत। ईअं न आहे त हैदर करार निमाज़ 5 वक़्त पढ़ी चइजे निमाज़ हैदर सां मोहब्बत आहे, बसि हैदर जी तारीफ़ आहे, निमाज़ माफ़ आहे। जॾहिं हैदर तां माफ़ न थी त हिन त माफ़ थींदी। पोइ सरदार अली शाह कंहिं ते टोक ठठोल नथो करे, कंहिं ते सरदार अली शाह अटैक नथो करे, सरदार अली शाह पंहिंजो अक़ीदो बयान थो करे। वाह। सहाबा सां बि प्यार, त सहाबा जो अक़ीदो रखो जेको रसूल ते सहाबा जो अक़ीदो हो। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे अबू बकर सिद्दीक बणियो कीअं, वाह वाह वाह। उमर फारूक बणियो कीअं, उस्मान गनी, हैदर करार। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे जे हैदर करार शेर ख़ुदा 3 पहरी निमाज़ न पढ़े त लथल सिज पियो वापसि वरे। कहिड़ी निमाज़, कहिड़ी निमाज़, 3 पहरी निमाज़। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे तवजो रहे मुंहिंजे बहू जा परवानो, जे बिलाल सिर सजदे में रखे त मुंहिंजा मालिक न ज़बान आहे, न रंग आहे, न ढंग आहे, न आवाज़ आहे, आहियां बातो पर तुंहिंजे महबूब सां इश्क ऐं मोहब्बत ऐं अक़ीदत ऐं प्यार आहे। मुंहिंजा मालिक इहा महबूब जी ग़ुलामी मूंखां न खसिजा। सभु सहाबा महबूब जी दरबार में, ओ करीम तूं ग़ैबदार आहे, तूं ॿुधा बाख नथी पुॾे, बीणा टीणा नफ़िल पढ़िया आहिनि, तहज्जुद पढ़िया आहिनि बीणा टीणा, पर अॼु बाख नथी पुॾे। महूअ फरमायो त वञी बिलाल खे राज़ी कयो, जेसिताईं बिलाल राज़ी न थींदो बाख न पुटंदी। वाह वाह। जरा रंग जो त कारो आहे, ज़बान जो त बातो आहे, पर एॾो मक़ाम रब पंहिंजो कानून रब मटाए छॾियो। हिन में तव्हां असांखे इहा ख़बर पई आहे अदना अदना हुजे, पर नबी सां इश्क आहे त रब पाक वटि उहो आला आहे। सभु सहाबा बिलाल वटि, ओ बिलाल, ओ बिलाल राज़ी थी, राज़ी थी, राज़ी थी, सिर सजदे मां खण। ओ बिलाल महिरबानी करे भला आज़ान तूं ॾे, महबूब जी ग़ुलामी तूं ॾे। वो मुझे महबूब जा परवानो हेड़ो बिलाल सुणे जो सिर मुबारक मथे कया हेड़ो बाक फुटी अचे। वाह। वो सरदार अली शाह अर्ज़ करे तवजो रहे जे रंग जो कारो आहे, ज़बान जो बातो आहे, त बि रब वटि इन रंग जी ज़रूरत न आहे, ढंग जी ज़रूरत न आहे। रब वटि अदब जी ज़रूरत आहे, मोहब्बत जी ज़रूरत आहे, इश्क जी ज़रूरत आहे। रब फरमाए त मां महबूब ते आशिक़ आहियां, तूं बि आशिक़ थी त मां रब तोखे दोस्त रखां।
पोइ अदब बि तॾहिं नसीब थींदो। ख़ुदा गवाह है, असां चैलेंज कंदा आहियूं, जेको दस्तगीर जी यारी कंदो आहे न, रब पाक उनखे कॾहिं बि भिटकियल रस्तो हथ न ॾींदो। वाह वाह सुभान अल्लाह। सदाई पाकाई सां रहंदो आहे। निमाज़, दुरूद सलाम, ज़िक्र फिक्र हमेशह हुनजे ज़हन ते रहंदो आहे। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे, जे बच्चे जो नालो वठूं, निमाज़ी थी वञे, पाक थी वञे, ऐं जेको हैदर जो नालो खणे वरी नंढो कुंडो हथ अचे, पोइ फ़ैसिलो तव्हां ते आहे, फ़ैसिलो तव्हां कयो। पोइ सरदार अली शाह अर्ज़ करे त पोइ पक सम्झिजो त इन खे अदब नसीब न आहे। जे अदब हुजे हा त हैदर जी पैरवी करे हा, जे हैदर जी पैरवी करे हा त पोइ सभु सहाबा जो अदब बि नसीब थिए हा, त पोइ मदीने वारे साईं जो बि अदब नसीब थिए हा। जॾहिं मदीने वारे साईं जो अदब नसीब थींदो त पोइ निमाज़ बि नसीब थींदी, त क़ुर बि नसीब थींदो। अल्लाह खां दुआ आहे त अल्लाह तबारक व तआला मूं आज बेकार जो अर्ज़ करणु ऐं मुंहिंजे पुत्र पंहिंजी बारगाह में क़बूल ऐं मक़बूल फरमाए। ऐं मूं इलाही टाइम वठी वियुमि, माज़रत हाँ फकीर हक वाली नात सुभान अल्लाह। कुछ